चराचरेम सेवागन करेवाळी आदिमाया शक्ति, बंजारा समाजेरो जगद्गुरु सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, सती सामकी मातोश्री, देवतुल्य वसंतराव नाईक, लोभिवंत बापू, जनार्दन बापू, ज्ञानमूर्ती प्रल्हाद महाराज, बाल ब्रह्मचारी रामराव बापू, असे देवी देवताना पाठीशी लेताणी अब आगलो कार्यक्रम म्हणजे 2020 माई 17 तारीख, आज 17 तारीखेर आज हमारे म्हणजे यूट्यूब पर चालन बंजारा भजन, यूट्यूब पर चालन बंजारा भजन, बंजारा कवि कनीराम महाराज, रामपूर नगर, पुसद तालुका, जिल्हा यवतमाळ। आणि हा यूट्यूब पर चालन देवाळो हमारो चिरंजीव कृष्णा श्यामराव जाधव, रामपूर नगर। आणि हमार जे मन हमेशा मार जिवळे माईर दो जिलकरी मन साथ देवाळ, आ जिलकरी मंडळ ईश्वरनाथ राठोड नगारा वाजक, आ जिलकरी आत्माराम चव्हाण झांज वाजक, हरिभक्त पारायण वसंत महाराज थाळी वाजक, आणि हाई यूट्यूब पर चालन देवाळो हमारो चिरंजीव कृष्णा श्यामराव जाधव, रामपूर नगर, पुसद तालुका। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। आणि अब हमारो मोटो भाई हरिभक्ता पारायण, ये रामचंद्र सात महाराजेरो पुजारी, मर्यामा याडीर पुजारी, हरिभक्त पारायण धंदू महाराज, रामपूर नगर। आणि उंदुरो आगमन आत वेगो छ, हमनेन खूब साथ देरो छ। आणि अवश्यच हमारो तंटा अध्यक्ष हमार नाईक, वसंत नाईक, वो हमारे भजनेम साथ दिनो, म से कोटि कोटि प्रणाम करतोय। तमार म एक बालक छु, तमार याडी बाप छो, मन क्या चूक जाव छ। तो एक कॅसेटे माई आणि म भजने सुरुवात करू छु, माईती चुका भुला वे जाय, क्षमा करी विनवणी करतो व्यो। अब लगेच भजने सुरुवात करू छु। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। बोल जगदम्बा मातोश्री की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। बोल सती सामकी मातोश्री की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। जय जनार्दन महाराज की जय। ज्ञानमूर्ती प्रल्हाद महाराज की जय। गुरुदेव भाई सब संतन की जय। आजो, आजो, भाई आजो राती, आजो, भाई, भाई, ए भाई, आजो, ब्रह्मचारी, ए भाई, ए लाख दे सुद्धी महादेव पार्वती। हा। आधी नव्हे तो गणाला रंगरूप नाही त्याला, पार्वतीचे लग्न लाविता तवा न होता गण। हा। महादेवाच्या लग्न लाविले स्वयं गणान। वा रे वा। आत्माराम। हा। वो आपणे गणपतीन आठवण करेल छ। हा। ई गणपती तो सोंडेवाळो छ। पण वो गणपती कुणसो छ? हा, हा। निर्गुण निराकार छ, वोर आकार छेनी, ऊ चराचर भरो छ। हा। वो गणपतीर नाम आपण शब्द रूपी लेताणी, हा, भजने सुरुवात करे, भजने सुरुवात। अरे हो। पहिला रे मी शारदा सुत जा कबर कीने, तिदान वो माता पिता थवता गुरु क्वा उपदेश। तो मेरे भाइयों, गणपतीने शब्द रूपी लेताणी अब आगले कार्यक्रम में सुरुवात करू छु। हा। तो आपण जीवनेर माई, हा, कोनी क, हा, आपण हाट करेन आये छा। हा नी। कोनी क। हा। तो भजन काई करो छ? हा। दीदाने रे जीवाड़े मा मीठो बोलिया। करताणी भजन केरो छ। हा। कोनी क साधु संत के के छ। हा। सेवा भाया तो संत वेगो। वेगो। सेवा भाया तो संत वेगो। हा नी। जसो केगो वसो वेगो। वेगो, वेगो। पण जाणजो छाणजो। हा नी। पण गोरमाटी वातेन मानजो। हा नी। भाया काई को। हा, हा। छोकरा वाळो काई को। काई को। पोवरा वाळो काई को। हा। मोती वाळो काई को। हा। जाणजो छाणजो गोरमाटी। हा। पच वातेन मानजो कलागो। वा रे वा। अगाड़ी जाणन लेलो। हा नी। पच छाणन लेलो। लेलो। वन चाळणी माई छाणो, छादळा माईती छाणो। हा नी। आणि पच सेवा भायान मानेर गरज छ। हा नी। आज काळेर गरज छ मेरे भाइयो। हा, हा। आज ताला लागे मेरे भाइयो, जागे जागे जागे। हा, हा। कोनी क? हा नी। ताला लागे, मनक्या कई खंडीशी मरगे। हा, हा। कोनी क? हा। करुणारी वेरी लढाई रे, आचे आचेरो काटो कढाई। हा नी। करुणारी वेरी लढाई रे, आचो आचेरो काटो कढाई। हा, हा। असे असे बिल्डिंग वाळ सात सात तालेर माडीवाळ मेरे भाइयो। चले गे। चले गे उंदूर। आपण काय कथाच? हा, कथाच वो किडी नाही मिळागे आत्माराम। हा नी। उंदूर ताला लागे, ताला। लागे। तो झाडेन तो झाड मल जाव। हा। झाडेन झाड जंगलेन देखू तुम। हा, हा। झाडेन झाड मल जाव छ। हा नी। सागुनार झाड, झाकडार झाड। हा, एकेने वो एकेने कनाव जाव छ। हा, हा। पण बोलत कोण सलत काई? सले। बोलत कोण? अरे कळजे लागो तू, कळजे ना? लागे। अन मेरे भाइयो, येरे सारू प्रेमेती बोलेर गरज छ। हा नी। लहानपण देगा देवा, हा। मुंगी साखरेचा रवा, हा, खरं। आयरा मोती रत्न थोर, हा। त्याला अंकुशाचा मार. हा। तो नानक्यापणो, हा। कुण लिदो? किडी लिदी। हा नी। हा, वर सक्कर मळगो, सक्कर। मळगो। ए दीदाने रे जीवाड़े मा मीठो बोलिया। केरी आपणी हाट। हाव नी। जाणू लागत आत्माराम स्वर्गेरी वाट। वाट। पण बडगी राख गडगे कोल्या। हाव नी। कोनी काई? हा। मामा, मामा, तार हात कुंबळे गो उंदर। अरे उंदर कच? दंडा माई। दंडा कच? पाणी भरागो। पाणी कच? ढोर पीगे। ढोर कच? आपणा पिढ्या झाड। अन झाड कच? हा, बळगो। बळगो, राख कच? वडगी कोल्या कच? गडगे। तो गडगे मेरे भाइयो। हा। तो करतानी ये जीवनेर माई, हा, वडगी राख गडगे कोल्या। हा नी। और वडदायरे पकेरू फेर कना मल्या, फेर कना। मल्या। दिवाळे रे, दिवाळे बाबी ढोलिया। याडी बापेर करो सत्कार। हा। माता पिता मळेनी रे कुमार। हा। पाप करोगो र कोळी वालिया। हा। कोनी का? हाव नी। पाप करोगो र कोळी वालिया। हा। हा वडदायर पकेरू फेर कना मलेवाळ छा आपण। हा। कोनी मेरे भाइयो, चालू विषय पर ए भजन काई अतो चालरो छ। हा। दी दनेर जीवणे म मिठो बोलिया, वडदायर पकेरू फेर कना मलिया। हाव नी। आपण चले जायचं, दमर आवाळ छा काई आपण। हाव नी। एकेर एक बोलेन मार जिलकरी आवाळ छ, हमार नायक आवाळ छ, हमार पुजारी आवाळ छ। हा। हमार चिरंजीव कृष्णा आवाळ छ काई। आयनी मेरे भाइयो। हा। एकला मनक्या चले जाय, फेर आयेवाळ छेनी। आयनी। चालू विषय पर। हा। हमार सौभाग्यवती, हा, कौशीबाई बबन राठोड, उंदुर सामुती 101 रुपया पारितोषिक छ। धन्यवाद, धन्यवाद। हा। चालू विषय सुरुवात। ए दिनाने रे दिनाने बाबी। करतानी भजन को, चार दिनेरे जीवणेरे माई, हा, तो अंगेरी करले सोई। सोई। कोनी का? हा। मिठो बोलतानी देवेती मलिया। हा। वडदायर पकेरू फेर कना मलिया, कना। मलिया। मेरे भाइयो, मलेवाळा छेनी। हा। एरे सारू, हा। के आपण एकेमेकेरो सारो लेला, हा। एकेमेकेर विचार लेला, हा। एकेमेकेर मिठो बोला, हा। नानक्यापणो ला मेरे भाइयो, जीवणेर सफल करे सारू। हा। सेवा बापू, हा, नानक्यापणो लिदो आणि एक संत भेन बेसगो। हाव नी। सेवा बापू नानक्यापणो लिदो, हा, संत भेन बेसगो। एक नाई साहेब नानक्यापणो लिदो, एक नेता भेन बेसगो। हा। कोनी मेरे भाइयो? हाव नी। तो आपणे नानक्यापणेती आपणे जीवनारो सफल वेळा तो सफल वे। वा। तो बाई, एक आपण चुकुलकी। हा। आपण तो सामकी याडी, हा। तुकारामेर बेटी। हा। कोनी मेरे भाईयो, एर भजन मा कई तनेर काढ मेलतो, कमीत कमी 2019 मा भजन छी। वा रे वा। तो ई भजन मन आठवागो, डायरी बतलान दिटो मा। हा। हा, तो वो भजन निकळो। वा रे। तो काई आचो भजन छ तीन कडवेरो। हा, हा। तो हाऊ जकोण काळभोर छोरी वेती। हा। पण वो भायार बोडी मळगी, भायार बोडी। मळगी। तो मेरे भाईयो, भजन काई करो छ। हा। दुनिया मा नाम कमाई मारी याडी, याडी बापेरा बेटी थोडी। दुनिया मा नाम कमाई मारी याडी, याडी बापेरा बेटी थोडी। दुनिया मा नाम कमाई मारी याडी, याडी बापेरा बेटी थोडी। दुनिया मा नाम कमाई मारी याडी, याडी बापेरा बेटी थोडी। उठ परभाती जागो महाराज, जागो महाराज। सासू ससरेरा छेनी आधार रे, छेनी आधार। अरे बाई, झाडो झुडो करा मारी याडी, याडी बापेरा बेटी थोडी रे। कमाई मारी याडी, याडी बापेरा बेटी थोडी रे। दुनिया मा नाम कमाई मारी याडी, याडी बापेन बेटी थोडी। वा। कोनी के मेरे भाईयो? हाव नी। उठ परभाती नाक गोबर। हा। हाते मुठी लेताणी, हा। उठ परभाती सामकी याडी नाक गोबर। हाव नी। पण वो लेकी सासू ससरेरो, हा। वोना छेनी आधार। हाव नी। पण घरे माई झाडू झुडो कर मारी याडी। हा। कोनी का? हाव नी। याडी बापेन बेटी छोडी, बेटी छोडी। दुनिया मा नाम कमाई मारी याडी, याडी बापेरा बेटी छोडी रे। दुनिया मा नाम कमाई मारी याडी, याडी बापेरा बेटी छोडी रे। करताणी मेरे भाईयो, हा। 7 मिनारी वेती ती तानी, हाव नी। जना वोरी याडी चलेगी छोडताणी, कोनी का, सामकी याडी 7 मिनार तानी वेती ती, हा। जना वोरी याडी चावळी वेती कच। हाव नी। का तो हमारो पुजारी कच, हा, हा। सामकी याडी नाम कोई कच काई कलाव। हाव नी। सामकी याडी नाम। हा। तो मन मालम र काना सारी। हा, हा। तो म एक दन को भिया, वोर नाम चावळी छ काई? हा, ई चावळी नाम छ कला गोर। हा, हा। बाप तुकाराम, हा। याडी चावळी वेती कच। वा। 7 मिनार सामकी याडी छोडन ताणी चलेगी। हा। हा, तो बाप धारो धार रो, बाप धारो धार रो, रो। दुनिया मा नाम कमाई मारी याडी, याडी बापेरा बेटी छोडी रे। दुनिया मा नाम कमाई मारी याडी, याडी बापेरा बेटी छोडी रे। जना तुकाराम धारो धार रोय लागो। हा। बेटी सारू, हा। 7 मिनार मार छोरी छ कला पण हमार खटलो कला मरताणी चलोगो। हा। छोडन चलोगो। हा। तुका बार एकलो पडगो मेरे भाईयो। हा। देखा आज हमार नायकेनी भी बेटी छ। हा। बेटी सेनत थे मेरे भाईयो। हा। मनी भी ती बेटी छ। छ। आतमारा मेरी बेटी छ। हा। पण बेटीर जिव्हाळा देखा मेरे भाइयो। हा। आज बाप रेगो, हा। बाप धाराधार रे लागो, मार खटलो मरन चलो गो कलागो। हा नी। मार छोरी 7 महिनान कलागो तानी वेती ती, हा। फलोत्यारे माई, हा। अन वोन छोडताणी डगरगी, छोडताणी। डगरगी। दुनिया मा नाम कमाई मारी यारी। मेरे भाइयो, जेठ देवरेर आधार कोनी रे घरेर माई। सामकी याडी काळभुरा। ए दादा करू बोला वेतो आधार, बोलो वेतो आधार। घरे माई सुनो जागी करा मारी यारी। करता मेरे भाइयो। हा। सामकी याडी धार धार रोव। हाव नी। उठ परभाती मुठी लेला आत्माराम। हा। झाडो झुडो घरे माई काढ। हाव नी। 7 वर्षेर वर याडी मरण चलेगी। हा। बाप बळा नाको, भायार बोडी बळगी। हाव नी, हा। भायार बोडी। हा, बळगी। हाव, बळगी। हा। बळगीन घरे माई झाडो झुडो कर। हाव नी। चुलो ताकी कर। हा। पण एवढी देखतो एकलोच बाप रेगो तुकाराम। हाव नी। छोरी धारोधार रोव, धारोधार। रोवे। तो भायार घर काई काम की नी? हा। भायार घर। खरतणी को, हा। याडी 3 किलो बाप लादीनो। हा नी। बाप के लागो बेटा, हा। आपणे घर कलागो 900 लोक आवगेच कलागो, हा, बरोबर। मार काळजो कलागो लटलन हारो बेटा। हा नी। अब म काई घालू कलागो। हा। जना छोरी समजान की, काळभोर छोरी र। हा। बा तू काई काई फरारो छी कलागो। हा नी। हा, तू कलागो, हा। फक्त 3 किलो गहू लिया, 3 किलो गहू। लिया। या भगवान। ए साबळी। हा। 3 किलो गहूं, हा। एकलोच कलागो माटी खादावत। हाव नी। तगडा माटी छ कलागो, शेवार बाप रुकाला लेरिया। हा, हा। तगडा, तगडा छ कलागो। बरं। आणि 3 किलो गहूं पोळी एकलीच खादावत कलागो। हा, हा। पच केन पंगत दिची कलागो तू। हा। बा, 3 किलो गहूं लिया, आणि सात थाळी लिया कलागो, हा। आणि सात लोटा लिया, सात लोटा। लिया। तो देख मेरी छामकी याडी, मेरे भाइयो, हा। आणि वो 3 किलो गहूं स्वयंपाक बणा नाकी, वा। तो सात थाळीर वो 7000 कर नाकी। वा रे। सात लोटार वो 7000 वेगे, वेगे। आणि 900 लेरियार वराडेन, हा। भरपूर कराई आणि पूर्ण तांडेवाळेन कराई, तांडेवाळेन। कराई। आणि करताणी मुंबरी मोरो नाम, मुंबरी मोरो। हा। तो मेरे भाइयो, हा। आज देखा भाई भेन, हा। भाई भेन देखू तू म। हा। आज जगे जगे म भाई भेन देखू तू। हा नी। तर भाई जकोण, हा। भेनेन बलावच। हा। भाई फोन करन बाई तू आजो पामणी। हा, राखी पण बांधे। हा, राखी बांधेन। हा। अरे भोजाई जकोण, हा। रिसानताणी बेस, रिसानताणी। बेस। अरे मेरे भाइयो, आणि 2019 माई यही भजन मा मंदिरे बोलवतो एकना। वा, वा। हा, तो ये भजन आपणे जरूर बोलेरो। हा। का तो भाई भेनेन जिवाळो कच। हा नी। आज हमार नायकेर भेन छ। हा, हा। कोनी? हा। कते ती कत फोन करच। हा। बाई तू आजो मार घर रातभर। हा, भाई भेन कच ना। हा। भाई भेनेर जिवाळो, याडी बापेर जिवाळो, हा। कोनी, जेठ देवरेर जिवाळो, हा। ई जिवाळे सही कदी जम्याळो छेनी जम्याळो। छेनी। भेन भाई घर बूतो पामणी आरी छा। गाडी गोडी गोडी बागेती आरी छा। गाडी बाई रे, राखी बाबे झाला। ए भोळी बाई रे, राखी बाबे, बाबे, बाबे। करताणी भाई भेनेरो जिवाळो। हा। मना रोवणी आवत। हा। आत्माराम। हा। हमने तो भेन छेनी मेरे भाइयो। भेन छेनी राखी बांधे ना। राखी बांधे छेनी, हम चार भाई छा मेरे भाइयो। हा, भेन छेनी। पण भेने सारू हमारो जीवड़ा झुरच। हा। हमार चालू विषय पर भेन भाईर भजने पर, हा। हमार हरिभक्त पारायण वसंत महाराज नाईक उंदर सामुती 101 रुपया देणगी मिळत। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजन सुरुवात। हा। भेन भाई घर बूतो पामणी आरी छा। ए गाडी गोडी मारी बागेती आरी छा। मारी बाई राखी बांधे छा। ए भोळी बाई राखी बांधे छे, बांधे छे, बांधे। आणि चंपावंती बेन, हा। विचार करन, हा। कने के चली जारीच भाईरे घरेन। हा। मार गोपीचंद राजा मारो भाई छ। हा। चंपावंती भेन, हा। कोण कत भाई भेन मेरे भाई जिवाळो। हा। आज देखा गोपीचंद राजा बगीचाम बठो तो। हा। पण चंपावंती भेन तीन ताल बदला पडती। हा। भिया, भिया, भिया केरीच। हा। एक वीरा, वीरा केरीच। हा। करताणी पाच प्रकार 36 भोजन, हा। वो बगीचाम वोर सारू लेगी ती। वा। अरे आब तो कल चंपावंती, वो राखी बांधे तारी, राखी बांधे ना। अरे। चंपावंती भेन उभी भाई रे। आणि जगे माई देखू तू। हा। छो तो मिना भेन भाई ती बोलेनी बेना। वा। भाई ती बोलेनी। हा, हा। पण भेन आड वाट करतानी। हा नी। गाडी कोनी मळी भेनेना। रोती रोती मेरे भाईयो। हा। मार भाई पुटे पर लात मेले आयचं। हा। करतानी। हाव तो कोण गाडी कोनी मळी, पण पगेती तडके चली आवच। हा। शिळ शिळ चली आवच। हा। आणि भोजाई तो आंगतांग रिसान बेसगी, रिसान।